नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स आईसी केपु स्कूल चाकुपाटियाला जोजलपा नेपाल मण्डल समाचार रे लस्कुसेना सुनाय जी लक्ष्मी सक्के डक्लेनापा आटकया मुमु समाचार व्यवस्थापिका संसदले दर्ता यागु संविधान संशोधन प्रस्तावीय विरोधे बुधबार नै नेकपा एमाले लगायतका दलटपाके संसदीय बैठक अवरुद्ध वर्तमान अवस्था समस्या त जेङ्केको निम्ति संशोधन प्रस्ताव हगु प्रधानमन्त्री प्रमुख राजनीतिक सल्लाहकार चक्रपानी खनालिया थापु टनकपुर पञ्चेश्वर मेपिन्तल लहाम राष्ट्रवादी खल हागु गलत जुगु माओवादी केन्द्र प्रवक्ता पुसालिया थापु ओया कुलेश्वर लागा आइतबार सोमदया मूर्ति खुवाइङ्कल नन्तव्य यागु कारण सुरक्षा वा संरक्षणे हाठ्या जुगु स्थानीय थापु आफूहङ्क समाचार प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले लगायतका दल टपाखे वर्तमान सरकार र व्यवस्थापिका संसदले दर्ता यागु संविधान संशोधन प्रस्तावया विरोध यासे बुधबार संसद बैठक अवरुद्ध यागुदो बैठक सुरु जुइवहे प्रमुख प्रतिपक्षी दल एमाले लगायत विपक्षी दल या सांसद ठाउँ ठाउँ उठा सन्दना संशोधन प्रस्तावप्रति विरोध यानादिगुख संसद अवरोध याव सभामुख ओन्सरी खटी राष्ट्रिय जनमोर्चा या अध्यक्ष चित्रबहादुर केसिया त नोव्या त इबियादिगुख अध्यक्ष केसी राष्ट्रिय राष्ट्रियता व अखण्डता या त ज्यामछिनी गुकठ नागरिकता भाषा आयोग प्रदेश या सीमाङ्कन व राष्ट्रिय सभा या प्रतिनिधित्व ठे जागु खे हगो संविधान संशोधन विधेयक गब्ले तक लिट कायमुको अब्ले तक सदन ह्याके दिगु जुइमुको व संहिता डे ज्यामछिङ्गु अवस्था व निगु थ्यादिल वेक्ल संहिता या नामे विगते दुई नम्बर प्रदेश या त पहाड ब्याग्ल तेगु गलत ख थ्यादिल कुरा आता कुरा गरौँ भने चित्त फाट्ने नाच जस्तो नाच गरौँ भने घाँगरी फाट्ने मध्ये एउटाले त्यसो हुनाले सबैले बुझ्नु भएको छ हाम्रो छिमेकीलाई हाम्रो नेपालको संविधानको बारेमा अन्तर्राष्ट्रियकरण गर्नुपर्ने हाम्रो संविधान संशोधन हुनुभन्दा पहिले त्यसको ड्राफ्ट चाहिँ लोहिन्चौर जानुपर्ने लोहिन्चौरमा चाहिँ त्यहाँ सिफारिस भएपछि हामीले पार्टी चलाउँदाखेरि फ्र्याक्सन बनाएका हुन्छौँ कि पहिले मूल पार्टीमा जानुभन्दा एजेन्डा फ्र्याक्सनमा छलफल हुन्छ फ्र्याक्सनमा छलफल भएपछि बल्ल मूल पार्टीमा जान्छ ठिक त्यस्तै भएको छ कि छैन यो देशको राष्ट्रियता सार्वभौमता र अखण्डतामाथि छिमेकीले खेलेको खेल र काँकर भित्रदेखि मयर नसुल भूभागलाई संघीयताका नाममा संवैधानिक तरिकाले अब यो तपाईँ अङ्गीकृत नागरिकलाई तपाईँ राष्ट्र प्रमुख सरकार प्रमुख बनाउने नाममा जनसाङ्ख्यिक आक्रमणबाट पनि तपाईँ चाहिँ नेपाललाई तपाईँ कब्जा गर्ने सीमाङ्कनको हिसाबले नि तपाईँ चाहिँ नेपाललाई कब्जा गर्ने भाषाको हिसाबले नि 123 भाषा भएको देशमा हिन्दी भाषालाई तपाईँ चाहिँ नि राष्ट्रिय भाषा बनाउ चाहिँ के अरे कामकाजको भाषा गराउनुपर्छ नेपाली भाषा सरह राख्नुपर्छ यो माग के हो केसी नोवाना डी ढुङ्का एमाले लगायत संशोधन या विपक्षीय डुबु दल या सांसद पिन्छ ठाउँ उठासँग दना विरोध याना संसदीय बैठक यहाँके मभिव सभामुख सदन स्थगित जुगु घोषणा याना दिउख संविधान संशोधन प्रस्ताव लिटकाया मागु माग्यासे प्रतिपक्षी दल मङ्सिर 16 गते निसे संसद बैठक मडिक्क अवरुद्ध याना वया चुङ्गुदु संसदीय मेगु बैठक मङ्सिर 24 गते चोनिगु जुगुदु प्रधानमन्त्री प्रमुख राजनीतिक सल्लाहकार चक्रपानी खनाल संविधान संशोधन प्रस्ताव पारित मजुसान प्रधानमन्त्री राजीनामा बिमागु अवस्था मधु स्पष्ट याना दिउँदो बुधबार रिपोर्टर्स क्लब नेपाल गोसा गोगु साक्षात्कार खनाल सरकार समस्या जेङ्केगु निम्ति संशोधन प्रस्ताव हगुटासे दल तेगु सहमति हे प्रस्ताव पारित यागु तयारी जुयाचुङ्गु थ्याटिल खनाल ठिठी आन्दोलन व सङ्घर्ष पाखे प्राप्त जुगु उपलब्धि या त रक्षा यागु निन्टिन दल त सहमति कथन ह्या भनेमा थ्याडिल वेक्ल मधेसिया त जबरजस्ती खाना छुएगु प्रवृत्ति व सामन्ती राष्ट्रवादीय प्रवृत्ति हाबी जुगु टोप ब्याडिल र निकासमा निष्कर्षमा त्यसलाई पुर्याउने हो भने मैले दुईटा अति भन्ने गरेको छु एउटा तपाईँको चाहिँ यो कुनै पनि हालतले मधेसलाई फकेल्न खोज्ने मधेस आफै जान खोज्ने उनीहरूले गर्ने क्रियाकलाप उही दोषी हुन्छ प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमालिया सचिव गोकर्ण विष्ट संशोधन प्रस्ताव लिट मकाटले सदन वा शतक निखेर ज्या ठप्प यागु ख्याचो ब्यादिउँदो
सरकार संविधान या त सकारात्मक रूपे कार्यान्वयन यागुली न्हेलुवा जुई मागु इले संशोधन या खलाना नाटक यागु वे कया थापुख। तर अहिले संशोधन के ल्याइएको छ भने नेपाली पुरुषसँग बिहा गर्ने विदेशी महिलाले अरू कुनै देशको नागरिकता परित्यागको प्रक्रिया सुरु गर्न साथ नागरिकता प्राप्त गर्ने प्रावधान ल्याइएको छ। यसले दोहोरो नागरिकताको व्यवस्थालाई कायमै राख्ने आशंका पैदा भइरहेको छ, यसकारण हामीले यसको विरोध गरेका छौँ। सत्तारूढ दल नेपाली काङ्ग्रेसका नेता चन्द्र भण्डारी, लैन सोर्या निर्देशने वोगो संशोधन प्रस्ताव रितमा काटले आन्दोलन डिकेको जुई मखोत हेडल, मनेसी मोर्चाया नेता राजकिशोर यादव संविधाने सर्वस्वीकार्यता अपेकेको निम्ति सरकार हगो संविधान संशोधन प्रस्ताव सकारात्मक जुगुटा चाहिँ प्रस्ताव पारित याके त मोर्चा गुहालियाको स्पष्ट यनाडिल। नेपाली काङ्ग्रेसका नेता रामचन्द्र पौडेल संविधान संशोधन प्रस्ताव विरुद्ध आन्दोलन कुहा वपी एमाले नेता टेसा राष्ट्रघातका गलत शब्द छला असभ्य राजनीति यनाचुङ डोपा ब्याटिल। जापान या छवाया भ्रमण कोच्याका बुधबार स्वदेशी लिहा चाहे डिमा पौडेल त्रिभुवन विमानस्थलले संचारक अमित नाप खनावाला यासे संविधान संशोधन प्रस्ताव एमाले नाप या सहमति हे हगु दाबी टक्क यनाडिल। सीमाङ्कन उखे ठुखे यैगु इले जनता दुखसी धैगु ख प्याछि जु धेरिसे वेक्ल एमाले नेता टेस आन्दोलने राष्ट्रघाट धैगु गलत शब्द छगु उगु शब्द प्याछि मजु धेरिल। किन यो संविधानलाई कार्यान्वयनमा लाने किन भएन, यो निर्वाचन सहज रूपले सम्पन्न गर्ने किन भएन, त्यसको लागि यो काङ्ग्रेस एमाले माओवादीको मात्र जिम्मेवारी होइन कि मधेस केन्द्रित दलहरूको पनि जिम्मेवारी र सबै पक्षको जिम्मेवारी। उद्योग मन्त्री नवीन्द्र राज जोशी हेकु लख डलर रेमिटेन्स वैगु सिवे देशे लजगा बिलट हासार व सिवे अपेवा नेपाले हे कमे यागु होटा चुलाई थ्याडिल। बुधबार यलया हिमाल होटेल लघु उद्यमी टेस उत्पादन यागु सामग्री प्रदर्शन ज्याजोले मुहा कथा छायादी मन्त्री जोशी अठे थ्याडिगु ख वेक्ल आ वैगु छिढया दुने अजोगु होटा चुलाकेगु कथा ठामा पला छिना चुनागु न जानकारी ब्याडिगुदो। उगु ज्या उगु ज्याजोले लघु उद्योग या ठिठी हस्तकला या हलन जोलन तेगु बोज्यान जुगु ख उगु ज्याजोले उत्कृष्ट लघु उद्यमी पिन्त मन्त्री जोशी हनपौ लहलाना दिगु ख। प्रत्येक नेपाली नागरिकको जीवनमा उसले अनुभूति हुन पाउने गरी अनुभूति गर्ने गरिकन परिवर्तन गर्न सक्ने हाम्रो दायित्व हो, सरकारको दायित्व, सरकारको जिम्मेवारी मैले थाहा छ। त्यसैले यसमा गम्भीरतापूर्वक हिजो ब्याङ्कर्सहरूलाई हामीले बोलायौँ र हामी ब्याङ्कर्सहरूलाई भनेका छौँ नेपाल मण्डल समाचार आजका डिपा डिपा लिपा जोनावे गुजी टनकपुर पञ्चेश्वर मेपिन्त ललहामा राष्ट्रवादी खलहागु गलत जुगु माओवादी केन्द्र प्रवक्ता भूषा ल्याठापु यहाँ कुलेश्वर लागा आइतबार सोम डयमुटी फ्यायङ्कल न तव्यागु कारण सुरक्षा वा संरक्षण हाथ्या जुगु स्थानीय याथापु आले अन्डनीको समाचार। नेकपा माओवादी केन्द्रीय प्रवक्ता पम्फा फुसाल तनकपुर पञ्चेश्वर ललहामेसिन राष्ट्रवादी खलह्यागु गलत खत हेडिल। रफट सञ्चार क्लब बुधबार खोपे गोसा गोगु साक्षात्कार ज्याजोले फुसाल थ सरकारे डुगु इले देश सम्पत्ति विदेशी तेट ललह्यागु आवया राष्ट्रहित ज्या यनाचुङ्गु सरकार या त राष्ट्र खाती ठ्यागु चाहिका ठगु हे ना कया चुन ठका एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओलिया त डोपा ब्यादिगुदो। एमाले संघीयता या पक्ष समावेशी व पार्टीकै उनी मुखुगु पार्टी खेडिसे वेक्ल संघीयता समानुपातिको समावेशी अधिकार विमुखु म सुन राष्ट्रवादी जुई फैमुखु थेडिल। संविधान संशोधन प्रस्ताव या त कया जुयाचुङ्गु आन्दोलन नेपाली जनता या त राजनीतिज्ञ त्यसँग ठुके मुखुगु एमाले न थ या फोर्ट बैङ्क या रूपे छलाचुङ्गु वे कया थापुडु। माओवादी केन्द्रीय महाधिवेशन आयोजक समिति पेडोङमा केन्द्रीय सदस्य ठगु पार्टी दुने आवश्यकता ख धेरिसे पार्टी संविधान संशोधन यासे सङ्गुहे तह या निर्वाचन नापा फुकासँग पिडिटी मागे त थापाङ्गु प्राथमिकता ब्युगु वेक्ल थेडिल। जसले सिङ्गै सामान्य टनकपुरको कुरा आउँदा सिङ्गो ताप सिङ्गो महाकाली पञ्चेश्वर सुम्पेको छ ती मान्छेबाट राष्ट्रवादी हुने अनि कसरी अहिले माओवादी
माओवादीको नेतृत्वको सरकार बनेर प्रधानमन्त्री प्रचण्ड कमरेडले भारत भ्रमण गरे यता एक थोपा पानी दिने सम्झौता भएको छैन। नेपाल मजदुर किसान पार्टी अध्यक्ष नारायणमान बिजुक्छे संविधान संशोधन नामे प्रचण्ड सरकार भारतीय स्वार्थ या पक्ष पोषण या नचुङ डोप बिया डिगुदो संवाद क्लब बुढवा गोसा गोगो अन्तर संवाद ज्याजोले वेक्ल अठे डोप बिया डिगुख वेक्ल आ पाँच नम्बर प्रदेश पहाडी जिल्ला यात ब्याग्ल तया मधेसवाडी नेता टपाखे तराई छगु बिस्क राज्य या माग यका आन्दोलन यकी गु नेपाल तराई या त ब्याग्ल तया भारतीय छुएगु रणनीति कठ संविधान संशोधन या प्रस्ताव वगु धका दाबी या नदिल अध्यक्ष बिजु छे छुन जाति भाषा धर्म क्षेत्र या आधारे राजनीतिक दल निसोने मौजुद हेरिसे संविधान हे प्रतिबन्ध या व्यवस्था या मात हेदिल वेक्ल देउबा भारतीय इसारा प्रचण्ड या त प्रधानमन्त्री डेकु गु धका टक्क टोप बियादिल थोइले राप्रपा राप्रपा नेपाल या डठी एकीकरण जुगु संयोग जग मजुसे ठुकिन भारत या ढा डे फुटका वेक्ल संकायन दिल सार्वभौम हामी भएन सार्वभौम ऊ हुन्छ देश काल भनेको हाम्रो देशको सार्वभौमिकता र स्वतन्त्रताको विषय संयुक्त युवा विद्यार्थी संविधान संशोधन प्रस्ताव लिट खाएत मागियासे प्रधानमन्त्री निवास बालवाटार निहने प्रदर्शन यागदो इमिसँग संशोधन प्रस्ताव देश यात विखण्डन पाखे यङ्की गुठासे उक्य विरुद्ध बुद्धवा प्रदर्शन यागु ख संशोधन लिट खाएत मागियासे ठी ठी दलीय विद्यार्थी टेसँग प्रदर्शन यागु ख प्रदर्शन लिपा जुगु कोन सभा एमाले भातृ संगठन युवा संघ नेपालीय उपाध्यक्ष रमेश पौडेल अनि रासो बिउया उपाध्यक्ष महेश बर्टौला लगायत सम्बोधन यासे संशोधन प्रस्ताव या विरोध या नदिगु ख प्रदर्शनले विपक्षी दल या भातृ संगठन युवा संघ नेपाल अनि रासो बिउ नेपाल क्रान्तिकारी विद्यार्थी संगठन प्रगतिशील युवा संघ अखिल नेपाल युवक संघ अथे अखिल छैठौँ या सहभागिता डुगु ख सरकार संविधान संशोधन प्रस्ताव डटा या सानिसे संसद अवरुद्ध या नवयाचुङ दल या भातृ संगठन ट पाखे ढासा सत्के विरोध या नवयाचुङ दु द्वन्द्व पीडित राष्ट्रिय समाज सरकार पाखे द्वन्द्व पीडित या समस्या समाधान या टकया पक्षपात यागु डोप बिउदो समाज बुधबार नेपाली काङ्ग्रेस सभापति शेरबहादुर देउवा यता वेकया हे निवासे ज्ञापन पौल हासे सत्य निरूपण तथा मेलमिलापो बेपत्ता जुपिनीको छानबिन सम्बन्धी आयोग राजनीतिक हस्तक्षेप या मारेला नचुङ थागुडो समाज अध्यक्ष कुलबहादुर गुरुङ सत्य निरूपण आयोगे प्रजातान्त्रिक विचार या सदस्य मत अल्पमते लानवया चुङ्गुली आयोग पीडित मुखी मजुसी पीडक मुखी जियावना चुङ्गु ठका कुङ्खिना दिल वेक्ल तत्कालीन माओवादी पाखे कब्जा यागु जग्गा जमिन लिट बिगु सम्बन्धी सर्वोच्च अदालत पाखे जुगु आदेश तक सरकार पालनामा यागु खे सभापति देउबाया ध्यान आकर्षण याना दिउ ख सभापति देउबा द्वन्द्व पीडित या समस्या निष्पक्ष रूपमा समाधान या निम्ति ठाउँमा सरकार नपख लागु जुइ धका आश्वासन या दिल उनीहरूले ल्याउँदैछन् बनाउँदैछन् बनाएर देखाउँछन् होला थाहा छैन त्यो कुरा देखिलो कुरा यी महानगरपालिका वडा नम्बर 14 कुलेश्वर लागा आइतबार सोम डयामूर्ति फ्यायङको गुदु उगु डयामूर्ति सटक तव्य यागु छोले डेग ठुना मिठा अस्थायी रूपे तयात अगु इले हे डयामूर्ति फ्यायङको गुख आइतबार अनया मु ड्य सूर्यचन्द्र भैरव नाथ नाप दक्षिणकाली वा मनकामना डयामूर्ति न फ्यायङको गुख ठुगु डया त स्थानीय डेउला समाज पिग ड्य कठन नाला वया चुङ्गुडु उगु डेगया मु ड्य चितलाङया सूर्यचन्द्र भैरव नाथ साला हया पलिस्थायना टगु कुलेश्वर पञ्चगुठिया गुरु रामकृष्ण डेउला कनाडिउदो ल तव्य यागु छोले मागु सुरक्षा वा संरक्षण या निम्ति हाठ्या जुगु गुठ्यार टेस जानकारी बिउगुदु नेपाल मण्डल समाचारले हाक्न छ मुमु समाचार व्यवस्थापिका संसदले दर्ता यागु संविधान संशोधन प्रस्ताव या विरोधे बुधबार नै नेकपा एमाले लगायत या दल टपाखे संसदीय बैठक अवरुद्ध वर्तमान अवस्था समस्या त जेङ्कीको निम्ति संशोधन प्रस्ताव हगु प्रधानमन्त्री या प्रमुख राजनीतिक सल्लाहकार चक्रपानी खनाल या थापु
टनकपुर पञ्चेश्वर मेपिन्तल लहाम राष्ट्रवादी खल हागु गलत जुगु माओवादी केन्द्र प्रवक्ता पुसालिया थापू ओ यहाँ कुलेश्वर लागा आइतबार सोमध्यय मूर्ति खुवाइयङ्कल लन्तव्यागु कारण सुरक्षा व संरक्षण हाठ्या जुगु स्थानीय थापू नेपाल मण्डल समाचार आयत थुलिहे नेपाल मण्डल टेलिभिजन स्वेच्छनादिसँग आयत ब्या शुभा।